तत्त्वसारमु रचनं श्रीविद्याप्रकाशानन्दगिरिस्वामी तत्त्वसारमुलसि कोरन्ना सद्गुरुनि चन्ता निजमुगनुगुनिलाभमुन्दन्ना पामरत्वमुपारद्रोलि द्वेषभावमापि अन्तटनुपरमात्मकलडनिम्मनम्बुनबोधसलु पुमु तत्त्वसारमुतिलिसि कोरन्ना सद्गुरुनिचन्ता निजमुगनुगुनिलाभमुन्दन्ना आलु ीडलु वेण्टरार निज जालपु ममत वीडन्ना जालमु पक्षिजलमुपैना संध्य वेला, वेरु वेरुग वेरुवेरुग तत्त्वसारमुसि कोरन्ना सद्गुरुनि चन्ता च तनुगु लाभमुन्दु कादुरोरन्ना ధరణిపై ధరణి పై నది ఎలకాళముండబోదన్నా దండూ పొంచియుండగ పాపకార్యము చేయుటే లక పాశహస్తుడు రాక పూర్వమే మార్గము దరికి చేర్పుము तत्त्वसारमुसि कोरन्ना सद्गुरुनि च निजमुगनुगुनि लाभमुन्द तनु चूसिरिसिपोकन्ना मिटिबमिधि अन्दमन्नदि मिध्यरोरन्ना अन्दमयिना आत्मबदलि निन्द्यमयिना मेनुनेननि तलपुवीडी शाश्वतम्ब सच्चिदात्मनुस्मरणचेयुमु तत्वसारमु कोरन्ना सद्गुरुनि चन्ता निजमुगनुगुनिलाभमुन्दन्ना मट्टिबण्टिदिदेहमोरन्ना जडमैन नदे यदि चित्स्वरूपमुखादु कादन्ना, కుండవంటి వంటి మేనుగాంచి చేతనం బని తలచువాడు సత్యమేమియు తెలియలేకని గోతిలో పడిపోవు తధ్యము తత్వసారము తెలిసి కోరన్నా సద్గురుని చంత నిజముగనుగు మనసు మనసుపైనా జయము పొందన్నా ఇంద్రియంబుల టకు చూసి మోసపోకన్నా దేహమందలిచతురచోరుల చర్యలన్ని యుగాంచుచుండుము बुद्धिकुशलता केर्पतो वारि नेल् तरिमिवैचुमु तेलिसि कोरन्ना सद्गुरुनि च निजमुगनुगुनि लाभमुन्द మట్టి బొమ్మవు నీవు కాదన్నా పరమార్థ సత్యము జాగు చేయక తెలిసి కోరన్నా మట్టిలో మాణిక్యమున్నది వెతుకువానికి కానవచ్చును सत्यमयिनात्मरूपमुलियुवानि किमुक्तिपदमु तत्त्वसारमुतिलिशिकोरन्ना सद्गुरुनि चन्त निजमुगनुगुनि लाभमुन्दन्ना